पूजन विधि केर बरस बी, सामान्य काल केर 15वां एतवार, जुलाई महीना के 11 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मार्कुस के लिखल अध्याय 6 वचन संख्या 7 से 13। यीशु शिक्षा दे दे के गांव गांव बुलात रहाई। वो 12 जन के अपन ठिन बोलाई के और वो मन के भूत मन के रूपरे हक दिलाई। दुई दुई जन कर के भेजे, वो मन के दुई दुई जन कर के भेजेक लगलाई। यीशु हुकुम दिलाई कि वो मन लाठी छोड़ के डहर लगिन कोन में ना ले जोक, ना रोटी, ना थैला, ना लुगा खुट में पैसा। वो मन गोड़ में खरपा पिंधोक और दुई तो झूला ना पिंधोक। वो मन के कहलाई, ये घर में ठहरे जाबा, ना घर से ना जोई विदा होए तक वहां ही रहबा। अगर कोनो ठाव में आदमी मान तोहर माइन नहीं करबाई, तोहर बात के नहीं सुनबाई, होले वहां से बाहर एक बेरा वो मन के चेतावनी देवे के लगिन अपन गोड़ के दूर के जाइल रखबा। वो मन चाइल गेलाई। वो मन आदमी मन के पछतावा के उपदेश दिलाई, ढेर से भूत मन के निकला लाई और ढेर से बेमरिया मन के तेल माइक के वो मन के चंगा कर लाई। यह प्रभु का सुसमाचार है। क्रीस की जाय। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि यीशु हमरे के ओकर मिशन काम पूरा करे के लिए भेजेन, यानी जीवन सुधराए के उपदेश देवेक, सामाजिक बुराई से लड़ेक और रोगी मन के चंगा करे, यानी रोगी मन के सेवा करे और ये मिशन काम के पूरा करे के लिए दुनियादारी माया मोह से अलग होए के लगिन शिक्षा देवें। संक्षिप्त रूप में छोटका आकार में कहबो होले मुख्य विषय है कि यीशु के मिशन काम के माया मोह के लगाव छोड़ के आगे बढ़ाते रहे चाहिए। यीशु के मिशन काम के दुनिया के माया मोह में डूबल नहीं रही के आगे बढ़ाए चाहिए। क्रीस में प्यारे भाई और बहन मान, प्रभु यीशु ये दुनिया में रहे बेरा खोजत रहे कि ओकर मिशन काम चेला मन के द्वारा दुनिया में आगे बढ़ो। सेकर से वो अपन अनेक जन चेला मन के बीच से 12 जन के विशेष तौर से चुन लाए। अध्याय 6 वचन संख्या 7 के अनुसार वो मान के वो प्रेरित चाहे भेजाल आदमी कहलाए। मार्कुस अध्याय 3 वचन संख्या 14 के अनुसार प्रेरित के माने है कि जे क्यों दूसरा आदमी के जगह में रहे, चाहे ओकर काम करे के लिए ठहराल जाए और भेजाल जाए। यीशु के 12 जन प्रेरित मान ओकर जगह में ओकर प्रतिनिधि बन के ओकर देवल काम के करे के लगिन बोलाल और भेजल जाए रहा। आज के सुसमाचार पाठ हमरे के यही करवायल कि हमरे अपन स्नान दिन से हैं ना खाली यीशु के चेला बनिल मगर ओकर प्रेरित हो। चेला हिसाब से हमरे ओके अनुसरण करे के लगिन बोलाल जाए, मगर प्रेरित हिसाब से ओकर देवाल मिशन काम पूरा करे के लिए भेजाल जाइला। हमरे चेला भी है कि प्रेरित भी है कि सेकर से आज के पाठ द्वारा कलीसिया हमरे के याद करवाए खोजल की यीशु के अनुसरण करे के माने है के यीशु के अनुसरण करे के माने खाली एतवार गिरजा जाए और कई तो कंठस्थ जानल बिनती मन के काहेक ना लगे, खाली उतने ना लगे। अगर हमरे सच्चा क्रिस्तान है कि होले प्रभु के देवाल मिशन के हो छोट छोट विषय में छोट छोट तरीका से पूरा करे चाहिए। का हमरे सोचिल कि हमरे जोनो टीम रहिल काम के जगह में, बाजार डांड में, स्कूल कॉलेज में, गांव टोली में और घर में ख्रीस्त के गोटे गोटे प्रतिनिधि है कि एखन हो रोज दिन और साधारण जीवन के माझे यीशु हमरे के जे मिशन काम प्रेरित मन के दिलाएं और जे मिशन काम प्रेरित मन कर लाएं वो है काम के भार दे के भेजें। हमरे प्रेरित है कि बेजाल आदमी है कि तो मिशन काम में पहला है कि जे लेखे आज के सुसमाचार पाठ अध्याय 6 वचन संख्या 12 और 13 में लिखल अनुसार पहला मिशन काम है कि आदमी मन के पछतावा के उपदेश देवे, माने आदमी मन के सब खन पछतावा और मन फिराव करे लगिन हकायक। आदमी मन के सब खन पछतावा जीवन सुधार करे और मन फिराव करे लगिन हकायक। दूसरा मिशन काम है कि भूत मन के निकलायक, माने पाप और बुराई के विरुद्ध लड़ेक। संघर्ष करे। और तीसरा मिशन काम है के बेमरिया मान के तेल माइक के वो मान के चंगा करे, माने मानवा मन के मान दिल और आत्मा के चंगाई लगिन काम करे। आज के सुसमाचार अनुसार हमार पहला प्रेरित काम है के हमार बोली बचन और काम उदाम के जरिए दूसरा मन के ये संदेश देवे कि हमार बीच में सभे मन के जीवन सुधार और मन फिराव करे सभे बेरा दरकार है, कारण कि मनवा होवे के चलते हमरे कमजोरी और गुण खराब चाल और पाप दोष में घेरल रहिला और कभी कभी उकर में गिर जाइला। मनुष्य होए के चलते हमार छोट छोट अवगुण और कमजोरी से सुधरेक उतना सहज ना लगे और हमार अवगुण और कमजोरी के सुधरायक उतना सहज ना लगे, जैसा कि बेर बेर खीस रखे, चुगली चपाटी करे, निंदा गिल्ला करे, बकवासी गोइट, झगड़ा करे इत्यादि। सेकर से सब खन अपन सुधार लगिन चेष्टा करे और दूसरा मन के सुधार के वचन सुनाए एकदम जरूरी है। ये हमार मिशन है के ये है कि सब आयो आबा पंच प्रचारक धर्म और समाज के अगुआ मन के मिशन काम। आदमी मन भले हैं मानो चाहे ना मानो, यीशु के देवाल मिशन अनुसार हमरे के अपन सुधार और दूसरा मन के सुधार और समाज के परिवर्तन, समाज में बदलाव लाने के कोशिश हमेशा जारी रखे चाहिए। ये हमारा मिशन है के नहीं छोड़े चाहिए। दूसरा मिशन काम है के भूत मन के निकलाए, माने पाप और बुराई के विरुद्ध लड़े, संघर्ष करे। ईश्वर के राज के ये दुनिया में ठहराए लगे सब खन पाप, बुराई, खराब चाल, अंधविश्वास, अन्याय, बेईमानी, घुसखोरी और ईश्वर विरोधी शक्ति संगे लड़े यानी संघर्ष करे। ये काम भी उतना सहज ना लगे, कारण कि सामाजिक बुराई और खराब चाल के विरोध करे गेले आदमी मन खिसायन, आदमी मन पसंद नहीं करें। खिसायन कही के अगर हमरे गलती के नहीं सुधराव और बुराई के सामने आइन के लुम के रहा होले ईश्वर के राज लगे रोक टोक हुआ थी कि नहीं। आणि एक बेर आयो आबा मन छुआ मन के कुछ करे लगिन, चाहे वो मन के हड़ताल के सामने हार मान के वो मन के मन चाह चीज के देवें, जो भी वो चीज वो मन के बागड़ाई देवी। आजकल अनेक परिवार में माई बाप मन छुआ मन के चलाए के बदली छुआ मन उल्टा माई बाप के चलाए लई हैं। जे माई बाप मन ईसान होवे देवेन से मन अपन मिशन काम में बिल्कुल फेल होवेन। हाल ही में हमरे बहुत कुछ सुन ली कि जेसुइट फादर स्टेन स्वामी कैसन तमिलनाडु राज्य से झारखंड आई के आदिवासी मन के विरुद्ध होवाल अन्याय के विरुद्ध और वो मन के अधिकार के सुरक्षित रखे लगिन लड़लाएं, सरकारी कठोर नीति के विरोध कर लाएं और वो कर लगिन अपन जान के बलिदान कर लाएं। हमरे सभे मन फादर स्टेन स्वामी होवे नहीं परिल, फादर स्टेन स्वामी लेके सामाजिक बुराई के उतना बड़का तरीका से विरोध करे नहीं परिल होले हों। हमरे सभे छोटे छोटे विषय में, छोटे छोटे वचन से, छोटे छोटे काम में बुराई के विरोध करे पारिल। कम से कम काहे चाहिए बुराई के देखिल काम काहे चाहिए मोर देखे में ये बात, ये काम, ये व्यवहार, ये संचाल ठीक ना लगे, मोई के नी पे ध्यान, मोई ओकर में शामिल नहीं होबो, वो काम में मैं शामिल नहीं होबो। ईसान काहिल की और सोचिल की। तीसरा मिशन काम है के बेमरिया मन के चंगा करे, माने दुख तकलीफ, बीमार से मार, अशांति, मानसिक पीड़ा के हालत में पड़ा आदमी मन के दुख दर्द के हटाए चाहे घटाए, हटाए चाहे घटाए, कमती करे के लिए कोशिश करे। हमार आसे पासे कईनो जन बेमरिया मन आए, चाहे बूढ़ा अवस्था से लाचार हुई आए, से मन आश्रय करें कि क्यों आई के वो मन के दुख के सुनताएं, वो मन के कुछ दिलासा देताएं। कईनो जन जवान जवानी मन आए जे मन खोजन की क्यों हमार हालत के तनी बुझताएं, हमरे के सही डहर में जाए परामर्श देताएं, उन्नति और भविष्य के डहर हमरे के देखाताएं। मगर अनेक जन ये रकम के आदमी मन के जीवन में ढुके सहित नहीं खोजिल। ये लगिन की ये मिशन काम लगिन अपन समय देवे और घर के काम क्या करे पड़ेल उके करे नहीं खोजिल। का हमरे मन यीशु के मिशन काम बटे ईमानदार आही की? का हमरे आसपास में एको जन के दुख के बुझे कोशिश करिल की? एको जन के एको टू चोट से चोट दुख दूर करे लगिन चोट से चोट काम कई रही की? आसे पासे के बेमरिया मन के देखे उसन उमन लगिन बिनती करे, उमन के दिलासा सांत्वना देवे जाइल की? हाल ही में कोरोना महामारी के समय हमारे देश में अनेक डॉक्टर मन, अनेक नर्स मन, समाज सेविका मन, पड़ोसी मन और पड़ोसी मन अपन जान के खतरा में गिराई के कोविड-19 रोगी मन के सेवा करलाई और सेवा करते करते खाई जन वह बीमार में अपन जान के हेरा लाई डॉक्टर मन, नर्स मन। दूसरा मन के जीवन देवे लगे वो मन अपन जीवन के बलिदान दिलाई सेवा करते करते वह बीमार में माने उतना हमरे उतना बगरा हमरे करे नहीं पारी होले हो घर के रोगी मन के और थकाल बूढ़ा बूढ़ी मन के बूढ़ा मन घर के बेमरिया मन और थकाल बूढ़ा बुढ़िया मन के देखभाल कम से कम ठीक से कराब और उकर में लापरवाही नहीं कराब। ये है के रौरे मन के छोटका मिशन काम। ये काम यीशु ख्रिस्त ये दुनिया में गतर के रूप में हाजिर न खाएं से कर से हमरे एक उकर गतर के अंग। संत पौलुस रोमी अध्याय 12 वचन संख्या 4 से 5 और कुरिन्थी मन लगे लिखाल पहला चिट्ठी अध्याय 12 वचन संख्या 27 में कहें हमरे यीशु ख्रिस्त के गतर के विभिन्न अंग है कि मानो उकर हाथ, उकर गोड़, उकर मुंह। यखान दुख संकट में गिरल पड़ल आदमी मन के उठाए लगिन हमरे की ख्रिस्त के हाथ। हेजाल बेड़ल आदमी मन के खोजे जाए और बचाए लगिन हमरे की उकर गोड़। दुख विपाइत में और गोरगोरा हालत में पड़ल आदमी मन के लोर पानी पोछेक और दुख मन के सुने लगिन हमरे है कि उकर कान। जे मन उदास हताश होएन और एकले एकले रहें से मन के दिलासा सांत्वना और सलाह देवे लगिन हमरे है कि उकर मुंह। आज के सुसमाचार पाठ में यीशु 12 जन प्रेरित मन के मिशन काम लगिन जाए मिशन काम लगिन भेजे बेरा का उपदेश देवे चाहिए कहे के वो मन के उतना नहीं बताएं का उपदेश देवे चाहिए नहीं बताएं मागर ये बात ऊपरे बगैर जोर देवे मिशन काम लगिन जाए बेरा का लेजेक चाहिए और का नहीं लेजेक चाहिए, का धारिक चाहिए का नहीं धारिक चाहिए। इकर माने यीशु उपदेश से ज्यादा हमार व्यक्तिगत नमूना चाहे साक्षी ऊपरे बगरा जोर देवे। लिखाला है यीशु हुकुम देलाई कि वो मन लाठी छोड़ के डहार लगिन कोनवे ना ले जाओ, ना रोटी ना थैला ना लुगा खुट में पैसा। वो मन गोड़ में खरपा पिंधोक और खाली दुई टू गोड़ में खरपा पिंधोक और दुई टू झूला ना पिंधोक। एक ठू अध्याय 6 वचन संख्या 8 और 9 में लिखा है। इकर अक्सर अक्सर अर्थ नहीं ले चाहिए। इकर भीतरिया अर्थ है कि दुनिया के संपत्ति के लोभायत और वो चीज मन लगिन पहला स्थान नहीं देवे चाहिए। माने जे मन प्रभु लगिन काम करें से मन के दुनियादारी माया मोह विशेष करके धन संपत्ति सामान पत्थर पैसा पत्थर के मोह से दूर होए चाहिए चाहे अलग होए चाहिए। प्रभु लगिन हमार व्यक्तिगत नमूना चाहे साक्षी और सीधा सादा जीवन, सिंपल लाइफ स्टाइल, सीधा सादा जीवन इंग्लिश में सिंपल लाइफ स्टाइल हमारे उपदेश हम बहुत बड़का साक्षी है के जे कन हमरे मन प्रभु के काम करिल से कन ईश्वर के संदेश उकर राज्य लगिन पहला स्थान देवे चाहिए। नहीं कि कितना पैसा दे पाए का खाए दे पाए कितना इज्जत कर पाए और का दान दक्षिणा चढ़ा पाए, ये सब लगिन लालच नहीं करे चाहिए। मानो कि ये सब चीज ईश्वरीय राज्य के संदेश हम बाढ़ के हमरे के ताजुब लगिल कि यीशु प्रेरित काम लगिन जाए बेरा कोनो पैसा हो ले जाए मना करें। बिना पैसा कैसन चला, पैसा सब चीज लगिन दरकार है। जरूर पैसा हमार धर्म काम लगिन हो एकदम दरकार है, मगर अगर हमरे सोभे बेरा पैसा के पीछे लोभाई मराब आ सब कान पैसा के गोई ठेकला गोठिया और मिशन काम के भुलाई जाब तब हमार कलीसिया में रकम रकम के घोटाला मान भ्रष्टाचार बेईमानी दुर्नीति फूट विभाजन और लड़ाई झगड़ा निकले। और निकले पारेल। अनेक गांव, पारिश, संस्था और संगठन में हमरे देखिल कि झगड़ा, अनबान, फूट और दुश्मनी के मुख्य कारण का है के दलबंदीपन के मुख्य कारण का है के पैसा। पैसा मिशन काम में पैसा के पहला और सबसे ऊंच स्थान दिले वो सचमुच में शैतान के धूमधाम बनेल और हमार देवता बनेल। शैतान के धूमधाम के हमरे छोड़ देवा कह के करार कैली आसमान बेरा सेकर से यीशु हमरे के चेतावनी दे के कहें कि मिशन काम करे बेरा हमरे के ईश्वर के देखभाल और जतन उपरे बगरा विश्वास भरोसा करे चाहिए, नहीं कि खाली पैसा पैसा ओकर उपरे और खाली अपन शक्ति, बुद्धि, सामान पत्थर और दुनिया के धन दौलत उपरे। आखिरी सवाल ये है कि का हमरे प्रभु यीशु क्रीस्त के सौंपाल मिशन काम की ईमानदारी और विश्वस्तता से पूरा करा थी कि का हमरे प्रभु के सौंपाल मिशन काम के एक ना एक तरीका से करते रहे अपन क्रिस्तीय जीवन के मुख्य उद्देश्य मानिल की एखन तक केकरो व्यक्तिगत सुधार, समाज सुधार, बुराई के विरोध संघर्ष और दुखिलिया मन के दुख में सहभागिता होवे में रावरे के योगदान का है के इके और तनिक कैसन बढ़ाए पड़ा, कितना योगदान कैली और तनिक योगदान के कैसन बढ़ाए पड़ा। विनती, हे प्रभु रावरे हमरे मन के अपन प्यार के संदेश प्रचार करे के लिए भेज देऊ। कृपा देव के हमरे अपना स्नान दिन से हैं रावरे के सौंपाल मिशन काम के प्रति ईमानदार रहे पड़ा। रावरे के काम करे बेरा दुनिया के माया मोह के फंदा से हमरे के बचाओ, जकर से हमरे धन दौलत और मान सम्मान लगे नहीं, मगर रावरे के देवाल मिशन काम लगे पहला स्थान देवे पड़ा। आमेन।